प्रणाम बा हमरो तरफ, प्रणाम बा हमरो तरफ। हेलो बैठा दी हल जाओ। हमो गोड़ छुके गोड़ लागत नहीं सर। आहा हेलो हेलो बड़ी सुंदर लागत रे सोना। अच्छा इनकर सोना नाम ई प्रतिमा बड़ी आ तू के बड़ू अच्छा हाँ ई पायल बड़ी भोर पड़ जाला है ना वो तार करिया ड्रेस देख के बहुत सुंदर है और अंकुश भैया के बहुत अच्छा शो भइला मजा आइल सुन के। अभी अंकुश भैया के साथ एगो बहुत अच्छा हमार गाना ट्रेंड कइले रहल हिट रहल आप सब सुन ले हो कब कि सुतब ना दही में हरज होला अरे हरज होला कि मम्मी बने में दर्द होला कि करिया ड्रेस पहनलू आ करिए बदलवा तोहार इनका पर शूट करता बढ़िया सुनाता नवजिया तनी हल्ला करके बताए कि हाँ सुनाता ओ कि करिया ड्रेस पहनलू आ करिए बदलवा तोहार हाँ ए जान हो बड़ी अच्छा लगता है बड़ी सुंदर। अभी बहुत सारा हमार गाना अभी खेसारी भैया के साथ आइल बा कि खाना पीना ना अब बनौले बाड़ू अब भोरही से मुंह लटकौले बाड़ू कि खाना पीना ना अब बनौले बाड़ू और भोरही से मुंह लटकौले बाड़ू कि काहे बेचैनी में अरे बाड़ू करे जा अरे देखल न जाला कि काहे बेचैनी में हर बाड़ू करे जा आ देखल न जाला तीनाली बड़ी सुंदर लगे कि देखल न जाला खेसारी भैया के लाइन रहे और बड़ भैया हमारे हृदय भैया बैठल बनी खेसारी भैया के बड़ भैया देखी होते हमारे गर्जियन मुरली सोनी जी अंकुश राजा जी और राजन भैया के टीम बा हमनी के सब आदमी लागले बजल बानी सोनी है के ठीक बा अमित बाबा जी बानी सब कोई हमारे बहुत अच्छे राइटर हमारे पंकज बसुधरी जी विकी तिवारी बाबा जी सब कोई गर्जियन बा कि देखल न जाला में बड़ भैया के सारी भैया के लाइन बा कि दिहला सॉरी ये मेरा लाइन है कि दिहला दरदिया सैया दोनों तरफ आ रगड़ी ले लेके बड़ा रगड़ी ले लेके बड़ा दिहला दरदिया सैया दोनों तरफ रगड़ी ले कि दिहला दरदिया सैया दोनों तरफ रगड़ी ले लेके बड़ा
कोई पढ़ाई हो जाई सकुलिया में बहुत लड़ाई ज़मीं पे फलक से